सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार सदन में कहलन कि अति पिछड़ा के हक छीन के पिछड़ा के देवल चाह हलन लालू यादव। ऊ ई भी कहलन कि लालू यादव के मुख्यमंत्री ऊ बनैलन। दिलीप जायसवाल बनावल गेलन फिर से भाजपा के प्रदेश अध्यक्ष। परिवारवाद पर सम्राट और तेजस्वी में होयल गर्मा गर्म बहस। तेजस्वी सदन में कहलन कि नया बिहार बनावे लेल उनकरा लोग देथन आशीर्वाद। सदन में झुनझुन्ना और लॉलीपॉप लेके पहुंचल हल विपक्ष। महाकुंभ में एगो नाव वाला 45 दिन में 23 लाख रुपया कमाए, ऐसन दावा कर रहलन हे यूपी के मुख्यमंत्री योगी। सेंसेक्स 73,000 अंक से नीचे फिसलल। सीतामढ़ी के चतुर्भुज स्थान मंदिर से अष्ट धातु के 11 गो मूर्ति के चोर उड़ा ले गेलन। सरपंच हत्या मामला में महाराष्ट्र के मंत्री धनंजय मुंडे अपन पद से दिलन इस्तीफा। रेलवे के विभागीय परीक्षा में पेपर लीक मामला में 26 अधिकारी के कैल गेल गिरफ्तार। 1.17 करोड़ रुपया जब्त कैल गेल। गया जी के 7 गो लोको पायलट के भी पूछताछ लेल लखनऊ बुलावल गेल है। अमेरिका यूक्रेन के सभे सैन्य मदद रोकल। सर्बिया के संसद में फेंकल गेल स्मोक बम, 3 गो सांसद हो गलन घायल। जापान के जंगल में लगल आग, सैकड़ों लोग घर बार छोड़ के भागलन। दक्षिण अफ्रीका में बनावल जा रहल है एगो बड़गर मंदिर। गया जी के घुघनी टाड़ बाईपास आउ मुफस्सिल मोड़ पर फ्लाई ओवर के काम जल्दी शुरू कैल जाए। मुफस्सिल बाजार में एगो अनियंत्रित हाइवा आनंद वस्त्रालय के दुकान में घुसल। अब गया जी के प्लेटफार्म नंबर 2 और 3 पर ले जाए मेगा ब्लॉक। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी के फाइनल में जगह बना लेलक भारत। ऊ कल ऑस्ट्रेलिया के 5 विकेट से हरा दिलक। न्यूजीलैंड और दक्षिण अफ्रीका के बीच दूसर का सेमीफाइनल मैच आज होएत। उन्हें बाबर और रिजवान के पाकिस्तानी T20 team से छुट्टी कर देवल गेल। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।